बालूशाही नहीं खाना है, बहुत ज्यादा बालूशाही खा रहे हो। ये तो मिर्ची भजिया खाओ, मिर्ची भजिया है। एक, दो, तीन। हमन तो दे। चल खा। अरे गरम है। जीभ जर जा, जीभ जर जा, जीभ जर जा, जीभ जर। ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमन जाथन पहली बार बाजार और रेमटा लेगत हे हमन ला, है नी? का ले लेगत हस? काय? काय बर ले बर? टिकरी ले बर जात हे संगवारी हो। आज ना बहुत चीज लिही। का बहुत चीज लिही? स्पेशल, स्पेशल। का स्पेशल? वाह, जाबो दुकान में तो दिखाबो। त चलो लिथिया में मिलबो। तो चलो संगवारी हो, चलथन। संगवारी हो, ये हरे हमर गांव के निकलती के रस्ता, देख सकथो आप मन ह। अउ एती पूरा लिटिया जाथे, सबके धान बोआ गे संगवारी। अउ ये हमर गांव के पास सीधा लिटिया गांव आथे संगवारी हो। अउ वहाँ के बाजार हरे। चलो वहीं से मिलथन, चलो। बरबट्टी आधा किलो दी। आधा किलो दी। बरबट्टी आधा किलो दी। आधा किलो 20 रुपये। और 30। 25 रुपया। का है? टमाटर का। किलो? हाँ। बंधा 30 रुपया। 50 के 2 किलो। बालूशाही नहीं खाना है, बहुत ज्यादा बालूशाही खा रहे हो। ये तो मिर्ची भजिया खाओ, मिर्ची भजिया है। ये का नहीं खाना? एक, दो, तीन। हमन तो दे। एकर हस्बैंड बर गुपचुप पैक होवत संगवारी। अउ ना। मोर बर, मोर हस्बैंड बर मोमोज। हाँ, मोमोज तले वाला। तले वाला? तले वाला। तले वाला। स्टिक्स ज्यादा अच्छा लगथे, का बोलथे इसने? अउ वो मोमोज तो मोर खानी भाई। अच्छा लगथे तले वाला। हाँ? बंदरिया क्या जाने अदरक का स्वाद। एक घाव खाओ, मोला अच्छा नहीं लगता। कच्चा वाला खा। कते मेर तोर मम्मा के दुकान है? वही देखे। कथी? वही देखे। ये देखे। जूता चप्पल वाला हरे का? तब? कपड़ा दुकान। कपड़ा दुकान, साड़ी दुकान, अउ सोना, अउ चांदी, अउ बाजार है। सब चीज। ऐसे बनथे मुंगेड़ी संगवारी। आइए, का बोलथे? पकौड़ा। पकौड़ा। तो तेल में डालते जान जैसे संगवारी। मोर बर हो। तेज खाऊं तो इस वाला। चल खा। अरे गरम है। जीभ जर जा, जीभ जर जा, जीभ जर जा, जीभ जर। ठीक है। एला मुड़ी दे, ए माला, ए धागा। मस्त है नहीं? का? माला को देख। ये छोटे डब्बा है, देखो, माला को डब्बा है। राम ने अवतार लिया। कौन सी साड़ी? ये दे हो? कतका वाले? ये? इलत में ले रहा हूँ, कतका रुपये इसमें? नो कर। तो अब मिक्सी लेने जाएंगे। कहाँ? कहाँ जाएंगे? जाल बंधन। तें मिक्सी लेना जरूरी ना, तो हर चीज बनात रहा कुछ बनी। चलो। हमारे के काकी में कुछ बना खवात नहीं की थी। अब खवाओ तो मिक्सी ले। तो संगवारी हो, बाजार ले हमन निकल गे ना, अभी जाथन संगवारी हो हमन मिक्सी ले बर, जाल बांधा दारू ले बर, सॉरी सॉरी, मिक्सी ले बर। और यही वो फैक्ट्री हरे संगवारी हो, जिहाँ अब्बड़ भयंकर टाइप से आगी लगे रहिस हे। और इतना प्रदूषण करथे, अब्बड़ बस्साथे ना वो, आसपास के पूरा इलाका संगवारी हो पूरा प्रदूषित करके रख दे हवय। सही था, देख सब। और अभी हमन ह मिक्सी ले दुकान में मिलथन, तो चलो ब्लॉग में एकदम कंटिन्यू बने रहो। संगवारी, एक ठन बछरू कुकुर धर दे रहिस हे, तो भैया मन ह खेदारिस हवय, हमन रुके हन, खेदारिस, वही भागा संगवारी हो, बिचारा ल धर ली चार चार ठन ह। हाँ, मैं ह ना काबर रोकती, सीधा भागे, मैं डरा आगे कैसे। तो संगवारी हो, अभी हमन मिक्सी ले बर आ गे हन। आए, ओला धर दे, हाँ, वो धर, वो धर, झोला ल पकड़ के। तो बड़े भाई मन, मोर फैन मन मिल गे, आ दे व्यूअर मन ह, देख सकत हो। ते मोला देखे ना भाई? यूट्यूब में देखे हो। हाँ, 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 मोला नहीं देखे ना, ये बात देखे। अब वो दल देखे हो। अब एला यार। एला नहीं देखे हो। गए। एकरो वो चैनल हवय। ये कौन सी मिक्सी है भाई? बजाज ले निकाले बर किहिस रे, काला निकालथे। तो संगवारी हो, हमर मन के कुछ ये हो गे, बजाज वाला कंपनी वाला उठावत नहीं है। 5 साल के वारंटी एमे लिखे हे संगवारी हो मोटर के, अउ वो 2 साल के ये डाल दे हे ना का, यही दिक्कत हो गई। वो प्रोडक्ट से करे हो ना। ये पास लिख देबे तहान हो जाही। हाँ। 5 साल। मैं अपन बिल में लिख के। ये हरे संगवारी हो बजाज कंपनी के मोटर। मोटर? मिक्सी। अब एकर अंदर में हवा धन नहीं है मोटर। जी। बिना मोटर के मिक्सी बन जाही। चलो। चलो। तो भाई एकदम फोटो शूट करत हे, यहाँ दे बड़े बड़े। मोरो संग खिंचावे भाई। अच्छा। चल ले तकी। मोरे, मोरे। तो हमन खिल्लू भाई के दुकान में दही ले बर रुके रहेन संगवारी। लेकिन किसे ले, कुल्फी लेना है, दे वाला ला। लेकिन संगवारी हो, दही नहीं मिलिस हवय। लस्सी हवे। लस्सी वस्सी मत पियो तुमन हा। हाँ, फिर पियाना तो नहीं चाह, कंजूस है। तो खिल्लू भाई के दुकान में खजानी ले बर आहू संगवारी हो। हाँ, ले थस। ये दे वाला दे। लेना तो पैसा धरे है। 1 किलो। बहुत पैसा है एकर पास। 300 दे दे, एला काबर नहीं करी। का हरे का है? कुल्फी हो। हाँ, ये वाला अच्छा लगता है। ए दे। चलो, केक मस्त रहा। अब सामने में दिखिस हे। एक नंबर। तो पूरा शॉपिंग कंप्लीट हो गया, अब खाएंगे कुल्फी को। घर में जा खाबो। दूध नहीं है, दूध। ए, दूध रखथस दूध? हाँ। ऐसे का? दही सिरा गे। तो संगवारी हो, हमन फाइनली जालबांधा भैया के दुकान से ईसा ट्रेडिंग जालबांधा से निकल गए ना मिक्सी लेके। कैसे जी? और ये छोटे मन से मिलके अच्छा लगिस, तो मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। बाय बाय। चलो संगवारी हो, घर जाथन, अब इडली बनाए के तैयारी करथन।